ओलग्गी जोहार, होरमारिन एकासे रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन ओन्टे बेंजा डंडी तेंगोन, हाँ, एरा बेंजा डंडी तेंगना ती मुन्ध एन तेंगा बेद्दोन का नाम अख़दत का टूड़ना बचना नलख नू जे बेंजा डंडी रई, इदिन विशेषकर क्लास 9, 10, 11, 12, अरा बीए, एमए, अरा बीएड और जे का कंपटीशन परीक्षा गुट्ठी मनी, अइय्यन बेंजा डंडिन सज्जका रई, हाँ, और एन तेंगा बेद्दोन का इन्ना एन निमन ई बेंजा डंडिन तेंगा लगदन। ईद क्लास 9 ता पुथी नू ईद रई और विशेषकर गुमला कछैरी गुस्ता बड़ा मन जे क्लास 9 ता पुथी हिके अइय्यन ता आद टीप हिके, हाँ, और आ टीप नू ई डंडिन पाड़का रई और एन हुरमी ती मुन्ध एन निमन ई डंडी गही रागे तेंगोन, अदी ख़ोख़ा ई डंडी ता भावन तेंगोन का ई डंडी नू एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई, हाँ, तो हुरमी ती मुन्ध नाम ईद टूड़का हिके मुन्दा ईद कुँड़ुख़ ख़ोंड़न ता ओन्टे पुरखा डंडी हिके, इदिन नमन पुरखर नमा गे तिंकर रअनर का ई बेंजा डंडी जे रई आद एकासे रई और इदिन एन्देर गे टूड़का रई, हाँ, तो देरी मल ननोत नाम और डंडिन मेनोत। नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झुकना गही चिहुट ननके, एन निमा गे डंडी गही जे लिरिक्स रई अदिन एन निमा गे कमेंट बॉक्स नू चिआ लगोन, हाँ। तो देरी मल ननोत नाम और डंडी गही रागेन अख़ोत। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई डुडुरिन ताप की डुडुरिन तामय। इन्ना एका गुसन चरा बिदा की। एरा एका गुसन चरा बिदा केरा। ई डुडुरिन तामय ना डुडुरिन ताप की। ईड़ो एका गुसन चरा बिदा की। एरा एका गुसन चरा बिदा केरा। ई चरा बिदिनुम मिनीनुम जिया तंगे केरा चरा बिदिनुम जिया तंगे केरा। तंगी दंगा शिव में बुरा लागी। इयो तंगी दंगा शिव मेरा लागी। तो एन गुकदन का नीम डंडी गही रागेन सुक्चकर है ना। एरा ई डंडिन एन ओंघोन ओंघोन पाड़कन मुन्दा इदिन रागे कमआ खतरी गे और इदिन किर्तअर बिड़दअर की इदिनुम पाड़नर, हाँ। एरा एन इन्ना तेंगा बेद्दोन का कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू इन्द्रिइम डंडी गुट्ठी रई, आ डंडी गही सिर्फ ओन्टे अर्थ मल्ला, बल्कि दू ठो अर्थ रई, ओन्टे रई सामान्य अर्थ और ओन्टे रई विशिष्ट अर्थ। बअना गही मतलब इसन एन सामान्य अर्थ पहले तेंगा लगदन, अदी ख़ोख़ा इदी गही विशिष्ट अर्थ तेंगा बेद्दोन, हाँ। इसन बाचका रई का ढोढोरिन ता मैना, ढोढोरिन ता फिकड़ो, एका गुसन चरा बेद्दा केरा। मतलब बअना की कत्था का इसन ओड़ा ख़ाख़ा गही पत्त नू बाचका रई का ओड़ा ख़ाख़ा मैना गुट्ठी जे रई आद ढोढरो नू रई और एन्देर एका तरा आद चरा बेद्दा गे केरा, यानी कि आद ढोढरो नू रई तो आद कूल कीड़ा थोड़ी रओ, एका मज्जो तो आद चरा बेद्दा गे कालो दिम। तो चरा बेद्दनुम बेद्दनुम जिया दंग्है केरा तंगदा गा चिहुँ मेओरआ लगी, यानी कि आद चरा बेद्दा गे केरा एन्देर का आद कूल कीड़ा गा रआ पोल्लो। इदिन कूल उड़तआ गे आलरिन बेद्दा मोख़ा गे तो ओड़ा ख़ाख़न कानम मनो। तो आद एन्देर ओना मोख़ा गे बेद्दा मोख़ा गे काली और अज्जुम अदी गही जिया जे रई आद चइल काली और एन्देर तंगदा जे रई आद चिहुँ मेओरई रआ हिलरई, यानी बअना गही मतलब का चाहे आयो चरा बेद्दा गे किरकी रई, चाहे ख़द्द चरा बेद्दा गे किरकी रई, तो अगर अयंग ख़द्दर ती बिछड़ई तो ख़द्दर चीख़ी, ख़द्दर चीख़नर और एन्देर ख़द्द एकसानुम बेद्दा मोख़ा गे काली होले मैना जे रई आद चिहुँ मेओरई। बअना गही मतलब रई ओन्टे, हाँ। लेकिन इसन ईद हिके डंडी गही सामान्य अर्थ, डंडी एन्देर बआ लगी, हाँ। अक्कु नाम अख़ोत ओन्टे डंडी गही विशिष्ट अर्थ, यानी विशेष अर्थ। डंडी एन्देर कत्थन ख़ोंड़हा मझी नू तेंगना गही चिहुट नंजका रई अदिन नाम अख़ोत, हाँ। तो एरा हुरमी ती मुन्ध नाम अख़दत का ओन्टे कुकोय ख़द्द। कुकोय ख़द्द एड़पा नू जनम करम हुई, चाहे आद ओन्टे गरीब एड़पा नू जनम हुचकी रई, चाहे अमीर एड़पा नू रई। बअना गही मतलब अगर कुकोय अगर अमीर एड़पा नू रई तो अदी गे हुरमी सुख सुविधा रई, और गरीब एड़पा ता हिके तो अदी गे एन्देर सुख सुविधा गही अड्डा मल्ला। मुन्धा अयंग गही एड़पा, अयंग दिम एड़पा हिके, चाहे आ एड़पा नू ओना मोख़ा गे रई, चाहे सुख सुविधा गही चीज आलो रई का मल्ला, अदिन मल्ला ईरका, बल्कि ओन्टे अयंग गही एख़ नू ओन्टे बिटी एकासे रई, बंगस गही एख़ नू ओन्टे बिटी एकासे रई, आदिम हिके एन्देर ढोढरो आद सुरक्षित लेखा अड्डा नू रई। मुदा अदिन उन्दुल आद परदी उसगी और एन्देर चरा बेद्दा गे काली। बअना गही मतलब अदिन जिनगी खेपआ खतरी गे एन्देर ओन्टे नन्ना आलस गुसन बेंजरअर की काना मनी, नन्ना पद्दा नू अदिन बेंजरअर की काना मनी, नन्ना एड़पा नू अदी गे बेंजरअर की काना गे मनी। तो एन्देर जब ओन्टे बिटी जे रई आद बेंजरअर की नन्नर गही एड़पा नू काली होले ओन्टे अयंग गे एकासे दुखे लग्गी हन, का ओन्टे बिटिन एकासे दुखे लग्गी हन, का तंगआ एड़पा ता अयंग बंग भई बहिन अरा पद्दियर गने आद जुदा मनर की एकासे नन्नर गही पद्दा नू, नन्नर गही एड़पा नू, नन्नर गही आलस गुसन अदी गे बेंजरअर की रअना मनी। और अन्ने लेखा जब बेंजा चुंजा मनी होले जे बिदा मनी चाहे इन्द्रिइम नेग चालो मनी होले कुकोय ख़द्द गे एकासे दुखे लग्गी हन का इन्ना ता दिम उल्ला हिके का एन अक्कुन ई एड़पा नू रएन, जब एंग्है बेंजा तुरथे मनो कालो और एंगन, एंग्है गिनती जे रई आद नन्ना एड़पा ता आली लेखा मना हेलरो आ कत्थन इसन बाचका रई। हाँ, एका मतलब ओन्टे कुकोय जे रई आद ढोढरो मैना गही जे खोता लेखा रई, सुरक्षित लेखा अड्डा रई, अन्ने लेखा अड्डा नू कुकोय ख़द्द रई। मुन्दा बेंजरअर की अदिन नन्नर गही एड़पा नू काना मनी और नन्नर गही एड़पा नू काला गे अदी गे एकासे दुखे लग्गी हन, चाहे एकअम अयंग बंग, चाहे भई बहिनरिन तंगदा तंगड़िन चाहे तंगदन बिदा नना गे एकासे लग्गी हन। आ कत्था नुम इसन बाचका रई का और संगेम बाचका रई का चरा बिद्दनुम बिद्दनुम अदी गही जिया हूँ केरा। जैसे कि कुकोय गही ख़द्द गही जब बेंजा चुंजा मनी काली, तो आद नन्नर गही एड़पा नू, नन्नर गही पद्दा ता आद आली मनी काली, आद खिई काली अन्नु हूँ अदिन दुबारा एन्देर अदी गे आ एड़पा नू चाहे आ पद्दा नू किर्रर की मल बरना मनी। जैसे कि आद बेंजरा केरा तो आद अदी गही ससुराइर एड़पा मनी, कुकोयर गही दू ठो एड़पा मनी, ओन्टे नैहर एड़पा और ओन्टे ससुराइर एड़पा। नैहर एड़पा नू आ गाटी आद रआ अंगी जब तक अदी गही बेंजा मल मंजकी रई, और ससुराइर एड़पा आद मनी जेका बेंजरअर की आद खेअना गूटी आ एड़पा नू रई। जनम करम आद नन्ना पद्दा नू हुई मुन्दा अदी गही खेअना गही जे नेग चालो मनी, कचका ख़ोख़ा आद नन्ना पद्दा नू मनी, मुन्दा कुकोर गही एन्देर मनी का आर एका पद्दा नू जनम करम होअनर, अइय्यम आर गही खेअना उज्जना मनी, मुन्दा कुकोयरिन जनम करम नन्ना पद्दा नू होअना मनी और नन्ना पद्दा नू अदी गही एन्देर मरन हेरन गही जे नेग चालो मनी आद नना गे मनी, हाँ। तो एन घुकदन का नीम ई डंडी गही दव लेकन कत्थन बुझुरकर हन का कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता ई बेंजा डंडी नू एन्देर कत्थन निमन तेंगना गही चिहुट नंजका रई, हाँ। तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो न एरा गे। वीडियो निमा गे दव लग्गिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियो न एरा गे।